नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। धर्मया प्रति अतिकं श्रद्धा ब्वलंकाः गुगु चम्पावती स्मृति ध्यान भावना कार्यक्रमया सकल दुजःपिं, झी बौद्ध उपासक उपासिकापिं, छलपोलपिं सकलें मनय् तःधंगु श्रद्धा ब्वलंकाः व थें तुं हे धर्मया प्रति तःधंगु गौरव तयाः थ्व विशेष अभिधर्म देशना पुण्य कार्य लागि सकलें सहभागी जुयाच्वंगु खः। भगवान शास्तां झीत बरोबर उपदेश कना बिज्याइ, दुर्लभञ्च मनुस्सत्तं, थ्व मनू धाय्‌का जन्म कायेगु अतिकं हे दुर्लभ। व थें तुं हे क्षण सम्पत्ति प्राप्त कायेगु नं अतिकं हे दुर्लभ। व थें तुं हे श्री सद्धर्म लाभ याना कायेगु नं तसकं हे दुर्लभ। व थें तुं हे थ्व लोकय् बुद्धोत्पाद काल वइगु नं तसकं हे दुर्लभ। थ्व दुर्लभगु चिज थौं झी सकलें पुण्यवानपिं कथं जुयाः सकतां झीसं प्राप्त याना कयाच्वनागु दु। दुर्लभगु मनुष्य जीवन प्राप्त जूगु दु, क्षण सम्पत्ति प्राप्त जुयाच्वंगु दु। न्हियान्हिथं थें गु थ्व भगवान शास्तां कना बिज्याःगु अतिकं गौरव, गु गम्भीरगु अभिधर्म थें न्ह्याःगु विशेष धर्म श्रवण याना कायेत अवस्था चूला वयाच्वंगु दु। थ्व फुक्क झीगु भाग्य खः, पुण्य खः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं झीत कना बिज्याइ थुयाःगु दुर्लभगु अवस्था प्राप्त जुयाच्वंगु जुयाः थुकियात सितिं मछ्वसे, व्यर्थ मछ्वसे फयांफतले फल काये स्व। पुण्य साधन याये फतले थुगु जीवन नं परलोक जीवन नं सुखमय जुइ। याकनं याकनं थ्व दुःखमय संसारं तरे जुयावनेत उकिं ग्वाहालि जुइ। अय्‌जुयाः धर्म यायेगु, पुण्य यायेगु धकाः धइगु, कन्हय् याये, लिपा याये धइगु झीसं बिचाः मयासें गबलय् थःगु मनय् श्रद्धा ब्वलना वइ, उबलय् झीसं पुण्य साधन यायेगु झी सकसिगु कर्तव्य जुयाच्वनी। आः व फुक्क मध्ये नं अझ अभिधर्म बोधिना कायेगु विपश्यना ध्यानय् लगे जुयाः गुगु विपश्यना ज्ञान प्राप्त याना कायेगु धइगु तसकं हे तःधंगु अवस्था खः। छलपोलपिं सकलें आः गुगु थ्व पुण्य कार्यया लागि संलग्न जुयाच्वंगु जुल। थुकिं झीत यक्व यक्व फल दयाच्वनी। आः थौं झी थ्व अभिधर्म देशना क्रमय् गुगु झीसं चैतसिक परमार्थया विषयलय् कयाः धर्म उपदेश कना वयाच्वनागु जुल। आः चैतसिक परमार्थय् नं गु झीसं चित्त व चैतसिक बिचय् उकथं सम्प्रयोग जुइ धइगु विषयलय् झीसं थ्व गु कना वयाच्वंगु जुल। आः थौं झीगु धर्म उपदेशय् झीसं म्हिगःया ला ल्यं दुपतिं झी छलफल याये। गुकी शीर्षक कथं झीसं तयागु छु ले, चित्त चैतसिक लक्षणया परेषण यायेगु धकाः ला, व झी अन वये ला, चित्त चैतसिक लक्षणया पर्यवेक्षणकथं झीसं म्हिगः नं थुके विस्तृत रूपं छलफल यानागु छगू चित्रयात आधार कयाः ला, व चित्रय् नं म्हिगः जिं यक्व विस्तृत रूपं कने धुन। आम मखु, झी व ह्याम्हु वाम्हु म्हासु दुपति ला, थ्व झीसं म्हिगः नं थ्व छलफल याये धुन, उखुन्हु तुं जिं विस्तार याये धुन ला। आः थौं झीत छुकिया विषयलय् धकाः धायेबलय् अकुशलया विषयलय् झीसं गु विस्तार याये धुन। अकुशल धकाः धइगु थ्व ह्याम्हु वर्णकथं ह्याउँगु जुल। अनं लिपा झी शोभन चैतसिककथं वांगु जुल। अनं म्हासुपति झी अन्य समान धकाः धया। अले वँचु छगू जुल व चित्त। थुकथं थ्व चैतसिक अध्ययन यानावनीबलय् थ्व प्यता झीसं बांलाक थुइके माःगु जुल। अकुशल, शोभन, अन्य समान व चित्त। थ्व फुक्कं जोडे यायेबलय् 53 वटा दइ का। ला, चैतसिक 52 वटा, चित्त छगू एक वटा जुल। थथे 53 वटायात अध्ययन यायेगु हे झीसं चैतसिक परमार्थय् झी गु अध्ययन यायेगु जुल, स्वयेगु जुल, थुइकेगु जुल। आः गु थ्व म्हिगः नं जिं कना थ्व ह्याम्हु, ह्याउँगु अकुशल धकाः धइगु थ्व अकुशलया स्वभाव ला न्ह्याबलें नं मन पुइगु स्वभाव, मन तातय् जुइगु स्वभाव ला, व थें तुं हे मन हिस च्वनीगु स्वभाव, पीडा जुइगु, दुःख जुइगु ला, उयाउ स्वभावं युक्त का। अकुशलया स्वभाव। भगवान शास्तां झीत बरोबर उपदेश कना बिज्याइ, अकुशल धइगु, पाप धइगु याये मते। पापया स्वभाव छु ले? पुइगु स्वभाव। पाप धइगु मि थें, मिया स्वभाव पुले जुइगु, पुइगु स्वभाव। पाप धइगु नं पुले जुइगु स्वभाव। ला, मन हिस च्वना वइ, पीस च्वना वइगु, ला, दुःख जुया वइगु, पीडा जुया वइगु, उयाउ स्वभाव थ्व अकुशलय् दु। थ्व पापय् उयाउ शक्ति दु का। अय्‌जुया फयांफतले पापयात त्याग याये स्व, पापयात अलग तये स्व। व थें तुं हे शोभन, शोभन धकाः चैतसिकय् धाःसां थ्व कुशल खः। ला, कुशल याये स्व, छाय् कुशल याये स्व ले धाःसा थ्व कुशलया स्वभाव न्ह्याबलें नं मन लय्‌ताइगु स्वभाव, मन प्रसन्न जुइगु स्वभाव, मन खुसी जुइगु स्वभाव, मन प्रफुल्ल जुइगु स्वभाव छुके दु ले धायेबलय् थ्व शोभन चैतसिकय् दु का। आः गुगु अय्‌जुया भगवान बुद्ध झीत कना बिज्याइ, फयांफतले कुशलस्स उपसम्पदा धकाः धया बिज्याइ। सब्ब पापस्स करणं, पाप फुक्कयात त्याग या, पाप धइगु पुले जुइगु स्वभाव खः, पाप धइगु हिस च्वने पुइगु स्वभाव खः। ला, मनयात न्ह्याबलें नं पीडा जुयाच्वनी, मनयात आकुल व्याकुल जुयाच्वनी, ला, नाना प्रकारया टेन्सन वयाच्वनी, डिप्रेसन वयाच्वनी। थ्व फुक्कं पापय् दुने दु जुया फुक्क पापयात त्याग या, सब्ब पापस्स करणं धकाः पापयात त्याग या। व थें तुं फयांफतले कुशल वृद्धि या, कुशलस्स उपसम्पदा, कुशलयात वृद्धि या। छाय् ले कुशल छाय् वृद्धि याये माः? कुशलय् ला मन लय्‌ताइगु स्वभाव दु नि। कुशलय् मन प्रसन्न जुइगु स्वभाव दु, आनन्द अनुभूति जुइ, ला, व थें तुं खुसी जुयाच्वनी। थ्व गुगु कुशलय् स्वभाव दु। आः थ्व निगू गुबलय् ला, थ्व निगू छथाय् दइ मखु का। गन अकुशल दइ, अन शोभन दइ मखु का। गन शोभन चैतसिक दइ, अन अकुशल दइ मखु का। आः थ्व नितां वइगु थाय् गन ले धायेबलय् चित्तय्, थ्व वँचु थाय् वइपति। हँ? अकुशल वइ नं थ्व हे चित्तय्, शोभन नं वइ नं व हे चित्तय्। ला, थ्व निगू नं अन हे उत्पन्न जुइ का। ला, सम्प्रयोग धकाः शब्द छिल नि, सम्प्रयोग जुइ। कुशल अकुशल सम्प्रयोग जुइगु नं चित्तय् खः, शोभन सम्प्रयोग जुइगु नं चित्तय् खः। आः गुगु अकुशल चित्त नाप नापं ला उत्पन्न जुल धकाः धाःसा, चित्त नापं सम्प्रयोग जुल धाःसा, व चित्तयात छु नामकरण याइदियो? अकुशल चित्त धकाः नामकरण जुइ। व थें तुं हे शोभन 19 वटा दु, 25 वटा दु। व 25 वटा शोभनय् छगू वा निगू ग्वःगू वा उके चित्त नाप सम्बन्ध जुल धाःसा, व चित्तयात मेगु हे नां बी, उकेत छु कुशल चित्त धकाः नां बी। हँ? चित्त धइम्ह न्ह्यागु नं स्वीकार याइम्ह जुल। हँ, कुशल वःसां, अकुशल वःसां, पाप वःसां, पुण्य वःसां न्ह्यागुयात नं स्वीकार याइम्ह जुल। चित्त, चित्त धकाः धइगु ला आरम्भणयात म्हसीका जक काइम्ह जुल। अले थ्व चैतसिक चित्त नाप सम्बन्ध जुइ धुनलाय् अले क्रिया जुइ का। क्रिया धकाः धइगु छु, अले ज्या सुरुवात जुइ। ज्या सुरु। चित्तं याकःचां ज्या सुरु याये फइ मखु। ला, चित्तं याकःचां नं ज्या सुरु याये फइ मखु। चैतसिकं नं याकःचां ज्या याये फइ मखु। चित्तयात चैतसिक मदय्कं मगाः, चैतसिकयात चित्त मदय्कं मगाः। थुपिं निम्ह तसकं मिलय् जूपिं पासापिं धकाः झीसं न्हापा नं थ्व कने धुन ला। अनं लिपा थ्व गुगु कि अन्य समानपति ला, अन्य समान धकाः धइम्ह ला, कुशल नाप नं मिलय् जुइ फुम्ह, शोभन नाप नं मिलय् जुइ फुम्ह। अन्य समान धकाः धइगु, अन्य धकाः धइगु मेपिं धाःगु, समान धकाः धइगु अनुकूल जुइगु धाःगु पति ला। मेपिन्त अनुसारं अनुकूल कथं च्वने सःम्ह धाःगु ला। व्यक्ति स्वयाः व्यवहार याये सःम्ह धाःगु। व्यक्ति, व्यक्ति ला। अकुशल रूपी पासा वल धाःसा उइत ल्वय्क हे अन्य समान च्वने सः। यदि शोभन वा कुशल चैतसिक वल धाःसा शोभन वा कुशल व चैतसिकयात अनुकूल तरिकां च्वने सः। अकुशल वःसा अकुशल तरिकां हे व्यवहार याइ, शोभन वःसा शोभन व तरिकां हे व्यवहार याइ का। सुनां? अन्य समान धइम्ह। अय्‌जा अन्य समान धाःगु मेपिन्त समान कथं च्वने सःम्ह धाःगु। अन्यपिं, अन्य व्यक्तिपिन्त समान रूपं च्वने सःम्ह। ला? अय्‌जा उइत अन्य समान धकाः धाःगु। म्हिगः नं झीसं थ्व छलफल याये धुन ला। आः झी थौं अन्य समानया बारे झी वने का। छकः उखे मेगुलि पेजय् बिज्याहुँ। अन्य समान है। शोभन चैतसिक आः व न्हूकल। आः 3 नम्बरय् दु अन्य समान चैतसिक। म्हासुगु वर्ण ला, अन म्हासुगु वर्ण। अन्य समान चैतसिक 13 वटा दु का। 13 वटा दु। आः झी थ्व थुके योनि अन्य समानया बारे छकः नि झी थुइकी का। अन्य समान धइगु छु खः धकाः। 3 नम्बरय् 1 नम्बर का। थुगु अन्य समान, एरो तया बिज्याहुँ ले का। थुगु अन्य समान छु नाप सम्प्रयोग जुइ वा मिलय् जुइ, उइगु स्वभाव लक्षण जुइ हं। थ्व अन्य समान छु नाप व सम्प्रयोग जुइ वा छु नाप व सम्बन्ध जुइ, मिलय् जुइ, उइगु हे पहः काइ धाःगु का, उइगु हे स्वभाव लक्षण काइ हं। थःगु, 2 नम्बर, थःगु हे अलग धकाः स्वभाव वा लक्षण अन्य समानत मरु हं। अन्य समानयात थःगु पहः धइगु मरु का। थःगु अलग हे उइत लक्षण नं मरु, स्वभाव नं मरु का। मेपिंगु भरय् च्वनीपतिं का। मेपिनिगु तरिकां ज्या याइ मखु। अय्‌जुयाः उइत थःगु हे पन, थःगु पन धइगु मरु का उइत। अन्य समानयात थःगु धइगु स्वभाव उइके मरु। होला। अनं लिपा 3 नम्बरय्, आः थ्व गुयामलय् धकाः धाःसा अन्य समान आः झी यक्व विस्तार याये धुन, थ्व न्हापा हे विस्तार यानागु पति हाकनं थ्व वाक्य कथं जुल, दुगु पति जुल। आः थ्व अन्य समान धइम्ह गुयामलय् धकाः धाःसा मन हिसि च्वनेगु वा मन तुइगु स्वभाव दुगु अकुशल नाप सम्प्रयोग जुल कि अन्य समान चैतसिक नं मन हिसि च्वनेगु तुइगु स्वभाव लक्षण हे काइ का। अन्य समानया स्वभाव छु? अन्य समानयात थःगु पन धइगु द हे मरु, थःगु स्वभाव नं मरु, थःगु लक्षण नं मरु, थःगु तरिका मरु। थ्व अन्य समान गुयामलय् धायेबलय् यदि मन हिसि च्वनेगु वा मन तुइगु स्वभाव दुगु अकुशल नाप नियुक्त जुल धाःसा, सम्बन्ध जुल धाःसा, सम्प्रयोग जुल धाःसा, थ्व अन्य समान मन हिसि च्वने तुइगु स्वभाव काइ का। यो हे स्वभाव काइ का। अथे मखुसा 4 नम्बरय् मन लय्ताइगु, मन प्रसन्न जुइगु, मन प्रफुल्ल जुइगु शोभन चैतसिक नाप सम्प्रयोग जुल कि अन्य समान चैतसिक नं लय्ताइगु, प्रसन्न जुइगु स्वभाव लक्षण हे काइ। ला? अकुशल सम्बन्ध जुल धाःसा अकुशलया स्वरूप हे काइ। शोभन सम्बन्ध जुल धाःसा शोभनया तरिकाया हे लक्षण काइ। सुनां? अन्य समान। अन्य समान धइम्ह उयाम्ह पति का। ला। अय्‌जुया, आः गबलय् नं हिसि च्वनेगु, पुइगु स्वभाव दुगु अकुशल, ला, मन लय्ताइगु, प्रसन्न जुइगु शोभन चैतसिक छगू हे चित्तय् उत्पन्न जुइ मखु। गबलय् उत्पन्न जुइ मखु, हँ? अतीतय् नं उत्पन्न जुइ मखु, वर्तमानय् नं उत्पन्न जुइ मखु, भविष्य वा अनागतय् नं गुबलय् उत्पन्न जुइ मखु का। अकुशल नाप कुशल उत्पन्न जुइ मखु, कुशल नाप अकुशल उत्पन्न जुइ मखु। तर अन्य समान गुयामलय्, अन्य समान धकाः धइम्ह कुशल वःसा कुशल नाप हे हुलमुल जुइम्ह, अकुशल वःसा अकुशल नाप हे हुलमुल जुइ सः। का, मनू स्वयाः व्यवहार याये सःम्ह धाःम्ह पति का, अन्य समान। आः थ्व निगू अलग अलग हे स्वभाव लक्षण दुगु धर्मता खः। थ्व निगू धाःगु छु, थ्व निगू कुशल व शोभन धाःगु खः। कुशल व शोभन निगू अलग अलग हे स्वभाव लक्षण दुगु धर्मता खः। थ्व गुबलें नं नापं जुइ हे मखु, थ्व लः व मि समान खः। लः व मि समान। लः व मि समान छु ले? लः व मि समान छु? अकुशल व शोभन। अकुशल व शोभन। चैतसिक। चैतसिक लः व मि थें समान। ला थ्व झी आः यक्व खँ ल्हाये धुन जुयाः आः म्वाल। आः झी मेगु पेजय् वनी। का आः थ्व नं म्हिगः झी भति भति खँ ल्हाये धुन। खँ ल्हाःगु चिज हाकनं भतिचा थुइकेत झीसं थ्व दय्कूगु जुल। चित्त प्रकृतिं हे प्रभास्वर। चित्त धइगु प्रकृति। पालिं छु धाइ? पभस्सरमिदं भिक्खवे चित्तं। पभस्सरमिदं भिक्खवे चित्तं, भिक्षुपिं, थ्व चित्त स्वभावं हे प्रभास्वर। प्रभास्वर धाःगु छु, तसकं यचुस्वं धाःगु का। यचुस्पिचुस्वं धाःगु का स्वभावं हे। पभस्सर, पालिं दु, पभस्सरमिदं भिक्खवे चित्तं, आगन्तुकेहि उपक्लेशेहि उपक्किलितं। चित्त धयागु स्वभावं निर्मल खः, यचुसे च्वं ला, थन अर्थ बियादियो। चित्त धयागु स्वभावं निर्मल जू, यचुसे च्वं। तर पिने वइगु आगन्तुक आरम्मण यानाः, व आरम्मण यानाः वा आरम्मणया कारण यानाः चित्तयात रंगीचंगी यानाबीगुलिं ला, प्रकृति दुपति स्वभावं दुगु चित्त रंगीचंगी मजू, रंगी बिरंगी मजू। व ला शुद्ध हे खः, मला, छगू हे तरिका हे खः। तर बाहिरं वइगु गुगु आरम्मण खः, थ्व खँ ला आगन्तुक आरम्मण धाःगु थ्व ला, आगन्तुक। आगन्तुक ला थ्व शब्द लुमंके। आगन्तुक आरम्मण धकाः धइपति बाहिरं वइगु गु आरम्मण छु ले? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श, थ्व धाःगु छु आगन्तुक आरम्मण। पिने वइगु आरम्मण यानाः चित्तयात छु याइ वं? रंगीचंगी यानाबी का। चित्तयात छु याइ? रंगीचंगी यानाबी। अले अय्‌नं रंगीचंगी यानाबीबलय् नुगलय्, नुगलय् धइगु छु झीगु चित्तय् अनेकौं प्रकारया भिंगु, मभिंगु, बांलाःगु, बांमलाःगु, ज्यूगु, मज्यूगु, यःगु, मयःगु ला व फुक्क दया वइ का। उकियात छु धाइ? कुशल अकुशल का धाइ। धायेबलय् थ्व कुशल अकुशल यः मयःत थुकियात झी संस्कार धकाः नं धाइ का, कर्म धकाः नं धाइ का ला, कुशल अकुशलयात। कुशल अकुशल बने जुइ, चित्तय् कुशल अकुशल बने जुइ मखु स्वभावं ला, चित्तय् कुशल अकुशल बने याकीम्ह सु ले धकाः धायेबलय् पिने वइगु आरम्मणयात कयाः गुगु थुकियात चैतसिक सम्बन्ध जुल धाये तिनि, अले छु कुशल अकुशल बने जुइ। थ्व ला, आः झी प्रायः थ्व चैतसिक सम्बन्ध जू धकाः झी बाखं कनीबलय्, उपदेश कनीबलय् धाइ मखु का। खालि छु धाइ ले, पिने वइगु आगन्तुक आरम्मणया कारणं यानाः चित्त प्रभास्वर जुयाच्वंगु चित्त, शुद्ध जुयाच्वंगु चित्त, थ्व रंगी बिरंगी यानाः थुकियात मला, छु मेगु स्वरूप याकाबी धकाः धाइ का। तर व रंगी बिरंगी याइम्ह सु ले? चित्तयात रंगी बिरंगी याइम्ह सु? चेतसिक। चेतसिक। चेतसिकं रंगी बिरंगी यानाबी का चित्तयात। व रंगी बिरंगी याइम्ह व का। अले रंगी बिरंगी धइगु छु ले? ह्याउँगु नं चित्तयात ला ह्याउँगु नं यानाबी, वांगु नं यानाबी। ह्याउँगुयात धाःसा पाप बढे जुया, चित्तय् पाप बढे जुइ, वांगु बढे जुयावल धाःसा कुशल बढे जुयावइ। झीगु अन चित्रया आधारय् कनागु हे थ्व। आः व हे खँयात क्वय् अन तयातःगु छोटकरीं स्वःसा व तालिका थें दय्कातःगु दु नि। का ला। आः थ्व छु ले धकाः धाःसा अलग अलग चिजं का ला। हिस च्वनेगु पुइगु अकुशल चैतसिक, हिस च्वनेगु पुइगु, तातय् जुइगु, प्वलय् जुइगु, मला, वथें तुं पीडा जुइगु आदि कथं विभिन्न झीसं शब्द छ्यलातःगु थुके। व हिस च्वनेगु, तातय् जुइगु, पुइगु, प्वलय् जुइगु स्वभाव छुके दु? छुके दु? अकुशल चैतसिक। व अकुशल चैतसिक दु। आः थ्व अकुशल चैतसिक वा हिस च्वनेगु पुइगु स्वभाव यदि चित्त नाप सम्प्रयोग जुल कि, ला, व हिस च्वनेगु, पुइ च्वनेगु पति ला, व ला चैतसिक जुल, सम्बन्ध हे मजूनि, व ला दु जुल, चैतसिक दु। आः व हिस च्वने, पुइ च्वने पति थ्व चित्त नाप सम्बन्ध जूवल धाःसा, सम्प्रयोग जुल धइगु सम्बन्ध जुल धाःसा, नियुक्त जुल धकाः धाःसा, ला, उकियात छु धायेगु ले, नां ब्यू छु ले, चित्त हिसि पिसि च्वनेगु अकुशल चित्त जुइ। ला। आः थ्व यक्व थुइ धुंकल छपिन्त ला। हि सुनेगु, पुइ सुनेगु जुइ हं। हाकनं छकः रिपिट याये। हि च्वनेगु, पिस च्वनेगु, पुइगु, प्वलय् जुइगु, तातय् जुइगु गुगु अकुशल चैतसिक यदि चित्त नाप सम्प्रयोग जुल कि, चित्त नाप मिले जू वन कि, चित्त नाप नापं उत्पन्न जुल कि, चित्त नं हिसि पिसि च्वनेगु अकुशल स्वभावय् काइ। अकुशल चित्तय् जू, अकुशल स्वभावय् काइ। व थें तुं हे गुगु कि मेवपतिले लय्ताइगु, प्रसन्न जुइगु, खुसी जुइगु, प्रफुल्ल जुइगु, आनन्द जुइगु, सुख जुइगु ला, गुगु व शोभन चैतसिक दु खः। यदि थ्व शोभन चैतसिक गुगु व चित्त नाप सम्प्रयोग जुल कि, चित्त दु, व चित्त नाप सम्प्रयोग जुल कि, व चित्त नं लय्ताइगु चित्त हे जुइ, प्रसन्न जुइगु चित्त हे जुइ, खुसी जुइगु चित्त हे जुइ। व थें तुं हे सोमनस सहगत चित्त हे जुइ, सुख अनुभव जुइगु चित्त हे जुइ। अय्सा गुयाव चित्त जुइ धइगु निर्णय जुइपति व चित्त नाप नापं सम्प्रयोग जुइगु ला धर्मतायो आधार हे जुइ। आः इमित झी उलि जक सीकेगु। गुकें झी आः झी ल्यूने वःसां न्ह्यःने वःसां झीसं थुइकेगु ला। अकुशल चित्त जुइगु गथे ले धकाः धायेबलय् ल्यूने वःसा का, ल्यूने ला, एरो तया बिज्यानां ज्यू। अकुशल चित्त, अकुशल चित्त ला, हिस च्वनेगु, पिस च्वनेगु अकुशल चित्त उत्पन्न जुइगु गुकथं ले धायेबलय् चित्त नाप नापं हे, दोस्रो ले चित्त नाप नापं हे गुगु हिस च्वनेगु, पिस च्वनेगु अकुशल चैतसिक सम्प्रयोग जुल कि। ला। चित्त नाप सम्प्रयोग जुल कि छु? चित्त नाप सम्प्रयोग जुइगु छु? अकुशल चैतसिक। अकुशल चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुल कि चित्त नं अकुशल हे जुइ। का छोटकरी ला। अकुशल चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुल कि चित्त नं अकुशल चित्त हे जुइ। शोभन चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुल कि चित्त नं कुशल सहगत चित्त जुइ। कुशल सहगत चित्त। गबलें नं व लोक धातुले थ्व विश्व ब्रह्माण्डय् थ्व संसारय् अतीतय् वर्तमान भविष्यय् थ्व त्रिकालिक, स्वंगू कालय् नं गबलें नं अकुशल चैतसिक, अकुशल चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुयाः चित्त कुशल सहगत जुइ हे मखु का। व सम्भव हे मरु। का ला, अकुशल चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुयाः व चित्त गुबलें कुशल सहगत जुइ मखु। व थें तुं हे शोभन चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुयाः गबलें नं व चित्त अकुशल सहगत जुइ मखु। गुबलें अकुशल सहगत जुइ मखु। थ्व गुबलें जुइपति मखु। होला। आः थ्व झी कर्म व कर्म विपाकयात झीसं थ्व सम्बन्ध तल धाःसा, कर्म व कर्म विपाकयात झीसं सल धाःसा, आः छपिन्सं बिचाः याना बिज्याहुँ गु कि अकुशल चैतसिक धइगु छ्व का। छु? छ्व, छ्व हिं। शोभन चैतसिक धइगु वा का। छ्व व वा दु का हिं। छ्व वा। अकुशल चैतसिक धइगु छ्व जुल, शोभन चैतसिक धइगु वा जुल का। आः अकुशल चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुल धाःगु छु ले? बुँइ पीबलय् छु धाःसा, ह्वलीबलय् छु, छ्व ह्वलीगु का। बुँइ छु ह्वल? छ्व। छ्व ह्वल। आः छ्व ह्वलाः 3-4 महिना लिपा व गुम्ह मनूया बिचाः याइ, का जि आः बुँइ वनाः वालः वये माल धकाः वालः वनी। आः वालः वनीबलय् हला, ह्वलातःगु छ्व, तर वालय् धकाः ल्वः वनी। तर उइत वालय् दइ कि मदइ? दइ मखु। आः खँ ला थ्व हे खँ ला, व एरो यंकीसा। ला, अकुशल चैतसिक, च्वय्, च्वय्, अकुशल चैतसिक। च्वय्, च्वय्, आखन मा, थुकी, अकुशल चैतसिक धयागु छु? छ्व जुल। चित्त नाप सम्प्रयोग जुल धकाः धयागु पतिं छु? बुँइ वा ह्वलीगु जुल। आः अपेक्षा याइगु छु ले धकाः धायेबलय् अपेक्षा हे मखु, अपेक्षा याइगु छु ले? क्वय् च्वंगु पतिं छु ले? क्वय् च्वंगु पतिं अपेक्षा याइ, थुकी च्वंगु पतिं। हां? कुशल चित्त जुइ धाःगु पतिं त हे हो का। हु थन। आः मखु, मखु, उक्स, आखन का। आम थाय् जिका तये बिज्याहुँ, जिं हाकनं हे। अकुशल चैतसिक धकाः धयागु छ्व जुल। चित्त नाप सम्प्रयोग जुइगु धयागु वापी छु, व छ्व ह्वलीगु जुल। बुँइ छ्व ह्वलीगु जुल। आः 3 महिना लिपा व बुँइ वनाः उइ अन छु वालय् दयेमा धकाः प्रार्थना यानाः वालः वनी का। अय् धयागु छु ले? उइत कुशल चित्त दयेमा धकाः बिचाः याइ का। दइ ला? दइ ला? थ्व गुबलें खन जुइगु पतिं घटना ला? मखु ला। गुबलें जुइगु पतिं मखु ला। व थें तुं हे आः हाकनं न्ह्यःने बिज्याहुँ। दोस्रो पति शोभन चैतसिक। आः शोभन चैतसिक का। शोभन चैतसिक धयागु छु? वा। चित्त नाप सम्प्रयोग जुइगु धयागु वा पीगु। आः वा ला बुँइ वा पी धुंकाः उइत मेपिन्सं जुइमा, उइत जुइमा ला, आः थःम्हं ला बिचाः याइ मखु, वा पिनाः व छु, छ्व दयेमा धकाः बिचाः यानाः छ्व दइ? दइ मखु। दइ मखु नि। उइत छु दइ ले? वा दइ। वा हे दइ का। धायेबलय् ला थ्व गुबलें नं जुइ मखु नि। छ्व ह्वलाः वालय् दइ नं मखु, वा पिनाः छ्वलय् दइ नं मखु का। ला, थ्व ला छगू धर्मता नि। ला, जिं धाःसां मधाःसां, छपिन्सं धाःसां मधाःसां, भगवान शास्तां धाःसां मधाःसां, थ्व ला धर्मता नि, लोकया धर्मता थ्व। छु ले? छ्व ह्वल ला छ्वलय् दइगु खः, वा पिल ला वालय् दइगु खः। छ्व ह्वलाः वालय् दइ मखु थें, वा पिनाः छ्वलय् दइ मखु थें। ला, थ्व ला छगू नियम धर्म का थ्व। थ्व नियम धर्म का थ्व। ला, अय्‌जुयाः थ्व गुबलें थ्व उल्टां झीत प्राप्त जुइ मखु का। अय्‌जुयाः आः छपिं नं आः वालय् खःसा छु यायेमाल? वा पीमाल। वा पीमाल। छ्व ह्वलाः मजिल हँ, वा पीमाल। व थें तुं हे आः कुशल चित्त उत्पन्न यायेगु खःसा, कुशलया विपाक प्राप्त याना कायेगु खःसा छु जुइमाल? शोभन चैतसिक सम्पन्न जुइमाल। शोभन चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुल धाःसा उइत कुशल चित्त उत्पन्न जुइ। फयां फतले झीगु जीवनय् झीसं छु यायेमाल? कुशल चित्त उत्पन्न यायेत ज्या यायेमाल। कुशल चित्त। आः थन तक ला कर्म मजूनि का चाहिँ। कर्म नि, थन लिपतिं ला कर्म याइ नि। ला, कर्म याइ अन लिपतिं नि का। अय्‌जुयाः आः थन छु लय्‌ताइगु प्रसन्न जुइगु शोभन चैतसिक चित्त नाप सम्प्रयोग जुल कि, जुल कि, हिं, ला, चित्त नं लय्‌ताइगु प्रसन्न जुइगु कुशल चित्त जुइ हं। थ्व कुशल चित्त जुइ धकाः धइपति थ्व कुशल चित्तय् आः हाकनं थुइके थ्व ला छपिन्त मथू थासय् का थ्व। गुबलें गुबलें बिचाः नं याइ मखुनि का। थ्व कुशल चित्त धकाः धयाः झीसं चित्त धाःसां नं थ्व कुशल चित्तय् ला चैतसिक सम्बन्ध जुइ धुंकल धाःगु का। ना कुशल चित्त धाःसां नं थ्व कुशल चित्तय् छु छु दु? शोभन चैतसिक। शोभन चैतसिक दु का थुके। धायेत जक कुशल चित्त धाइ का, तर ला चित्त नं दु, चैतसिक नं दु का उके। चित्त ना जुल, चित्त चित्त धइगुपतिं अलग जुल। थ्व कुशल धकाः धाःगुपतिं दु नि कुशल। थ्व कुशलय्, ला, कुशलय् छु दु ले? चैतसिक दु का। कुशलय् चैतसिक दु जुयाः उकियात कुशल चित्त धकाः नां ब्यूगु का। थुल कुशल चैतसिक, ला, कुशल चैतसिक धाइ मखु, कुशल चित्त धाइ का। थुल। अय्‌जा आः झीसं थुइकेमाः कुशल चित्त धकाः, चित्त धाःसा तयेगु चित्त नाप नापं छु दु? चैतसिक दये दु का। चैतसिक दये दु का। चित्त। आः चित्तयात यक्व नां दु नि, चित्त परमार्थय् नां बियातःगु दु नि। चित्तयात छु छु नां दु? विज्ञान। मखु ध्या। चित्तय् यक्व झीसं विभाजन याना नि। अकुशल चित्त, अहेतुक चित्त, रूपावच चित्त, अरूपावच चित्त, लोकोत्तर चित्त धकाः झी नां बिया नि। व नांलय् आः छु रे? लोभ चित्त, द्वेष चित्त, मोह चित्त धकाः धाइ नि। धायेत झीसं लोभ चित्त धकाः धाइ नि, लोभ चित्त। तर व लोभ चित्त धाःसां नं उके व चित्त नापं छु जोडे जुयाच्वंगु दु? चैतसिक दु का। छु चैतसिक ले? लोभ चैतसिक सम्बन्ध जुयाच्वंगु का। धायेत द्वेष चित्त धाइ, तर व चित्तय् दुने उके चैतसिक सम्बन्ध जुयाच्वंगु दु का। छु चैतसिक ले? द्वेष चैतसिक सम्बन्ध जुयाच्वंगु दु। ला, धायेत मोह चित्त धकाः धाइ, तर व चित्तय् चैतसिक सम्बन्ध जुयाच्वंगु दु का। व छु ले? मोह चैतसिक का। व अकुशल चैतसिक नि। थ्व ला, आः थुया वल भतिभति? खः ला। अय्‌ज्या आः झीसं थुइके माले छु, चित्त धकाः धाःसां नं व चित्त अलग दइ मखु का। व चित्तय् चैतसिक दये दइ का। चैतसिक मिश्र मजू चित्त दइ मखु का। चैतसिक मिश्र मजूगु चित्तयात नां दइ मखु का। ला, यदि नां वल धाःसा अन चैतसिक सम्बन्ध जुयाच्वंगु दु धकाः सीकेगु का। नां दत धाःसा। नां मरुसा व चित्त प्रकृति स्वभावं हे शुद्ध जुयाच्वंगु जुल। यदि व चित्तयात न्ह्यःने छुं नं छुं नां छगू थप यात धाःसा उके चैतसिक सम्बन्ध जुयाच्वंगु दु धकाः सीकेगु। आः नां धयो स्यू। चित्तयात, चित्त जक धकाः धाःसा छुं नं खँ मन्त, उके जुल। आः चित्त नाप नापं न्ह्यःने छगू विशेषण, ला विशेषण छगू छगू चित्तयात नां जोडे जुल धाःसा अन चैतसिक दु धकाः सीकेगु। का चित्तयात छगू छगू जोडे यानाब्यू न्ह्यागु नं ज्यू नि। छु चित्त? लोभ चित्त। का, लोभ चित्त धाःसा ते अकुशल चैतसिक लोभ सम्बन्ध जुयाच्वंगु धाःगु का। ले मेगु? द्वेष चित्त। द्वेष चित्त नं अन हे जुल। मेगु मेगु नं चित्त धयाबिज्याहुँ ले। लोभ, द्वेष, मोह, मान, दिट्ठि, अहिरिक, अनोत्तप्प, ईर्ष्या, आम फुक्कं अकुशल जुल का, अकुशल जुल। आम अकुशल जुल नि। कुशल चित्तयो नां धया रे। श्रद्धा, सति, हिरि, ओत्तप्प, अलोभ, अद्वोष। आम थें जक मखु हो, अथे जक धया मखु धया, आम थें धया जी मखु छु। आम ला चैतसिक, शोभन साधन थें नं धायेगु का। हजुर। चित्तयात न्ह्यःने नां, चित्तयात लोभ चित्त धाःथें तुं द्वेष चित्त, अन नां दत नि, चित्तयात छगू छगू विशेषण वल नि, चित्त न्ह्यःने छु? लोभ, लोभ चित्त, द्वेष चित्त, मोह चित्त, अय्‌नं दुगु का। आः व चित्त जक जूसा, अन चैतसिक सम्बन्ध मजू धकाः सीकेगु। थ्व चित्तयात विशेषण नां छगू जोडे जुल धाःसा, अन चैतसिक सम्बन्ध जुयाच्वंगु धकाः थुइके। अन लोभ द्वेष मोह धाःथें तुं हे कुशलपाखें छु? अलोभ चित्त, अलोभ चित्त, अदोष चित्त, अमोह चित्त, श्रद्धा चित्त। हला, श्रद्धा नं, श्रद्धा। हिरि चित्त, ओतप्प चित्त, एना चित्तया नां वइ का। एना वइबलय् धायेबलय् ला थ्व चित्त नाप नापं अलोभ चित्त धायेसाथं हे अन छु चैतसिक सम्बन्ध जुयाच्वने धुंकल? अलोभ चित्त धायेबलय् कुशल चैतसिक। कुशल चित्त। कुशल धाइ मखु, शोभन चैतसिक। चैतसिक, शोभन। शोभन चैतसिक ला अन सम्बन्ध जुयाच्वने धुंकल। व शोभन साधारण धाइगु ला। कुशलयात फुक्कसित साधारण जुइपति का, व झी लिपा खँ ल्हाये का। आः झी थुल ला चित्त धइगु प्रकृतिं हे अन च्वय् दुने क्यनातःगु नि, चित्त धइगु प्रकृतिं हे निर्मल खः, यचुसे च्वं। तर पिने वइगु आगन्तुक आरम्मणया कारणं यानाः, पिने वइपतिं आरम्मणया कारणं यानाः अन चैतसिक सम्बन्ध जू वइ। चैतसिक सम्बन्ध जुइबलय् चित्त रंगी बिरंगी जुइ। हला, छु चैतसिक सम्बन्ध जू वइ, चित्तया व हे नां जू नि। लोभ चैतसिक सम्बन्ध जूसा लोभ चित्त जुइ, द्वेष चैतसिक सम्बन्ध जूसा द्वेष चित्त जुइ, मोह चैतसिक सम्बन्ध जूसा मोह चित्त जुइ, अलोभ चैतसिक व जूसा अलोभ चित्त जुइ, अद्वेष चैतसिक सम्बन्ध जूसा अद्वेष चित्त जुइ, अमोह चैतसिक सम्बन्ध जूसा अमोह चित्त जुइ। थुल। थुल भन्ते। चित्तयात एना नां वइ का, चित्तयात। का, थ्व बांलाक क्लियर जुल ला? थुल भन्ते। का झी आः मेगुलिइ वने। का थुके ठ्याक्क आः उल्टा यानातःगु खँ ला। चित्त न्ह्यःने वल। चित्त प्रकृतिं दु। थ्व चित्तयात अन्य समान सम्बन्ध जूवल कि, थ्व अन्य समानयात सम्बन्ध जूवइपिं निम्ह दु का। अन्य समानयात न्ह्याम्ह वःसां नं ठिक्क धकाः धाइ नि। सु? हीसे च्वनीम्ह, पीसे च्वनीम्ह, दुःख बीम्ह, कष्ट बीम्ह, पीडा बीम्ह, अकुशल चैतसिक वःसां नं अन्य समानयात ठिक्क। मला। व थें तुं हे प्रसन्न जुइगु, लय्ताइगु, खुसी जुइगु, प्रफुल्ल जुइगु, शोभन चैतसिक वःसां अन्य समानयात ठिक्क। आः थन व झी क्यनातःगु छु ले धकाः धाःसा, चित्ते, थ्व चित्त न्ह्यःने दु ला, चित्ते अन्य समान सम्बन्ध जुया, अन्य समान, अन्य समान न्ह्यागु हे सम्बन्ध जुइ का। चित्त उत्पन्न जुइत थ्व अन्य समान मदय्कं मगाः। आः झी लिपा व्याख्या याये थ्व, अय्‌जुयाः झी थ्व। छगू चित्त उत्पन्न जुइत अन्य समानय्, थ्व अन्य समान 13 जुल, अकुशल 14 जुल, शोभन 25 वटा जुल, मला थन थ्व हे का, थन स्वथाय् स्वंगू दु। आः थ्व चित्त छगू उत्पन्न जुइत अन्य समान, अन्य समानय् दु, निगू दु नि, सब्ब चित्त साधारण धइगु नं दु, प्रकीर्ण धकाः धइगु दु। चित्त छगू उत्पन्न जुइत, मला, कम्ति, कम्ति ला अन्य समानय् 7 वटा सम्बन्ध जुइमाः का। 7 वटा सम्बन्ध जुइमाः का। चित्त छगू उत्पन्न जुइत, है, चित्त छगू उत्पन्न जुइत अन्य समानय् दुगु सब्ब चित्त साधारण 7 वटा सम्बन्ध जुइमाः का। आः व 7 वटा सम्बन्ध जुया, मला, व 7 वटा सम्बन्ध, चित्त उत्पन्न जुइत व 7 वटा सम्बन्ध जुया, अनं लिपा छु ले, थ्व गुगु कि 7 वटाय् नं, थ्व 7 वटाय् नं गुगु कि हीसि च्वनेगु, पीसि च्वनेगु, दुःख जुइगु, कष्ट जुइगु, वयागु चैतसिक थ्व 7 वटाय् ज्वरे जुल धाःसा, न्हाचः वया भतिचा व्याख्या यानागु थ्व। ज्वरय् जुल धाःसा, थ्व सातवटा ज्वरय् जुल धाःसा व अकुशल चित्त कथं निर्माण जुइक। थुल? थुल? आः व सातवटा गय् यानाः ज्वरय् जुइ धकाः लिपा कनी, व झीपिं अन मथ्यंनि थ्व। थ्व ला झी छगू आः कनाच्वनागु हे। व सातवटा छु छु खः धइपति लिपा वइतिनि का। आः यात झी थुइके छु ला? चित्त छगू उत्पन्न जुइत अन्य समान गुलिवटा दु? अन्य समान 13 वटा दु। अन्य समान 13 वटा मध्ये न्हय्गू सम्पन्न जुइमाः। न्हय्गू सम्पन्न जुइमाः। चित्त छगू उत्पन्न जुइत चैतसिक अन्य समान न्हय्गू सम्पन्न जुइ। व न्हय्गू सम्पन्न जुयाः व न्हय्गुलिं नं मेगु अझ वइतिनि का। ला व न्हय्गुलित नं अझ मेगु वइतिनि का। छु वइतिनि ले? हीस च्वनेगु, पीस च्वनेगु अकुशल चैतसिक व न्हय्गुलिं सम्पन्न जू वल धाःसा व अकुशल चित्त कथं नामाकरण जुइ। यदि थ्व चित्तयात व न्हय्गू सब चित्त साधारण वयाः मेगु नं अझ लय्ताइगु प्रसन्न जुइगु शोभन चैतसिक व न्हय्गुलिं सम्पन्न जू वल धाःसा व कुशल चित्त धकाः नामाकरण जुइ का। न्हाचःयागु हे खः, अझ भतिचा व्याख्या यानागु। थ्व अन्य समान ज्वरय् याःगु। न्हाचः अन्य समान ज्वरय् मयाना, ला आः अन्य समान ज्वरय् यानागु। अन्य समानयात जिं व व्याख्या मयाना का। अन्य समान धइगु निगू दु हिं। छगू सब चित्त साधारण, अले छगू छु ले प्रकीर्ण का। आः छपिन्सं थुइका बिज्याहुँ स्व बांलाक हिं। चित्त न्ह्यःने दु नि, चित्त धाल नि, चित्त, चित्त। थ्व चित्त व अकुशल चित्त, कुशल चित्त, उखे च्वंगु चित्त व थ्व चित्त धाःगु पाः का। थन स्वये बिज्याहुँसा एकदम क्लियर जुइक जिं थ्व कने। छपिन्त थथे धर्म उपदेश न्यने दइ मखु का। कना नं बी मखु थथे। थन बांलाक स्वये बिज्याहुँ। न्ह्यःने च्वंगु चित्त, आः ल्यूने छु दु? ल्यूने नं चित्त दु नि, ल्यूने, ल्यूने। अकुशल चित्त, कुशल चित्त ला। न्ह्यःने अथें चित्त जक, अन नां बियातल अकुशल चित्त, कुशल चित्त धकाः। ला। न्ह्यःने च्वंगु चित्त व अकुशल चित्त, कुशल चित्त धाःगु छगू हे खः ला? मखु। मखु। छगू हे मखु। न्ह्यःने च्वंगु चित्त धकाः धाःगु पति बांलाक न्यना बिज्याहुँ नि। थन न्ह्यःने च्वंगु चित्त निर्मल चित्त। छुं नं रंगी बिरंगी सम्बन्ध मजूनि का थ्व चित्त धाःगु पति। निर्मल चित्त मखु भन्ते हो। थ्व चित्तय् मेगु मेगु ह्याउँसे च्वंगु नं मरुनि, वाउँसे च्वंगु नं मरुनि, व थें तुं हे म्हासु नं मरुनि का थ्व। थ्व प्रकृति बांलाःगु पतिं यचुसे च्वंगु, पिचुसे च्वंगु चित्त का थ्व। यचुसे च्वंगु, पिचुसे च्वंगु पतिं का। आः थुके छुं हे सम्बन्ध मरुनि, थुके ह्याउँगु नं मरु, वाउँगु नं मरु, म्हासु नं मरुनि। रंगी बिरंगी मजूनि थ्व। एकदम प्रभास्वर। यचुसे च्वंगु चित्त थ्व। ला, शुद्धगु चित्त थ्व। तर आः उखे च्वंगु पतिं स्व, उखे च्वंगु पति अकुशल चित्त। उखे च्वंगु अकुशल। थ्व अकुशल चित्त धकाः धइगु पति शुद्धगु चित्त मखु का। थुके यक्व हे रंगी बिरंगी भरिपूर्ण जुइ धुंकल का थुके। थ्व अकुशल चित्त धाःगुलिं। छु रंगी बिरंगी भरिपूर्ण जुल धाःसा गुगुगु हिस च्वनीगु, पीस च्वनीगु स्वभाव दुगु अकुशल चैतसिक 14 वटा दु का। व 14 वटा मध्ये थुके सम्बन्ध जुइ धुंकल का। गुगुति सम्बन्ध जुइ धुंकल का। थ्व अकुशल चित्तय्। व 14 वटा दु, व 14 वटा मध्ये गुगु सम्बन्ध जुइ धुंकी का। अले उलि जक मखु, थ्व अकुशल चित्त धकाः धइगु पति थ्व 14गू अकुशल चैतसिकं जक सम्बन्ध जुयाच्वंगु मखु, व अन्य समान 13 वटा दु। व अन्य समान 13 वटा मध्ये नं कम्ति ला न्हय्गू सम्बन्ध जुया हे च्वने धुंकल, अझ न्हय्गू मध्ये नं मेगु नं सम्बन्ध जुइतिनि का। धायेबलय् अकुशल चित्त धकाः नामकरण यायेबलय् चैतसिक गुलि दइ ले? थुके दुने धाये फु ला? 7 व 1, 8 ला? 8 खः भन्ते। कम्ति 8 वटा धकाः बिचाः याये रे। आःयात हे। गन गन 8 याइ बिचाः या। कुशल चित्त धकाः धाल ला कम्ति, कम्ति, कम्ति उके चैतसिक, अकुशल चैतसिक, अकुशल चैतसिक गुलिसम्म जुइ? कम्ति 8 वटा दइ नि। अन्य समान हे न्हय्‌गू ला द हे दु जुल, मला। अले व अकुशल जूगु कारणं यानाः अकुशल चैतसिक नं सम्म जुइ मानि का। अय्‌जुया कुशल चित्त व न्ह्यःने च्वंगु चित्त धकाः धइगु यक्व हे पाः। चित्तयात छु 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 ज्वरय् जुयाः सम्पन्न जुजुं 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 अन लास्टय् अकुशल चित्त जू का। अनं लिपा ला, व थें तुं हे न्ह्यःने च्वंगु चित्त व ल्यूने च्वंगु कुशल चित्त धइगु नं पाः नि का। न्ह्यःने च्वंगु चित्त पबस्सरमिदं भिक्खवे उपति जुल, प्रभास्वरगु चित्त जुल। आः ल्यूने च्वंगु कुशल चित्त धाःगु पति छु ले धायेबलय् व कुशल चित्तय् नाना प्रकारया रंग बिरंगी भरिपूर्ण जुइ धुंकल। गथे कि अन्य समान न्हय्‌गू ला वये धुंकल, थ्व कुशल चित्त धाःगुलिं दुने दु का। न्हय्‌गू दु उके, हला? व न्हय्‌गू अन्य समान न्हय्‌गू ला वये धुंकल। अनं लिपा लय्‌ताइगु, प्रसन्न जुइगु, शोभन चैतसिक नं ग्वःगू ला उके सम्म जुइ हे धुंकल। व फुक्कं ज्वरय् जुयाः उकेत नां बी, छु ले, छु नां बी? कुशल चित्त, कुशल चित्त। आः थन झी अभिधर्मयात सम्बन्ध मरु जुयाः जिं थुके मतया मला। आः थन नं हाकनं छगू झीत वने ज्यू नि का। आः अकुशल चित्त, कुशल चित्त वये धुंकल का। अकुशल चित्त, कुशल चित्त वये धुन ला, थ्व अकुशल चित्त, कुशल चित्त धकाः धइपति जिं न्हाचः नं धया नि, थ्व ला खालि चित्त जक मखु नि, व न्ह्यःने च्वंगु चित्त जक मखु नि। थ्व अकुशल चित्तय् चित्त जक मखु नि, मेगु छु दु, छु दु? चेतसिक। चेतसिक नं दु। थुके चेतसिक नं दु। थ्व चेतसिक थुके सम्बन्ध जुयाच्वंगु कारणं यानाः चेतसिकयो ला चित्तयो ज्या छु खः? हाकनं जिं न्ह्यःने वये। चित्तयो ज्या छु खः? आरम्मणयात म्हसीकेगु। आरम्मणयात म्हसीकेगु। चेतसिकयो ज्या छु? चित्तयात रंगी बिरंगी यायेगु। चित्तयात रंगी बिरंगी याये धुंकल। आः रंगी बिरंगी याये धुंकल। आः रंगी बिरंगी अकुशल चित्त धइगु रंगी बिरंगी जुइ धुंकल। आः थ्व अकुशल चित्तय् छु दु? चेतना दु। आः व चेतना छु याकी ले? चेतसिनं छु याकी? प्यपुनी। आः छु याकी? वं छु याकी ले? मखु। ज्या याकी। ज्या याकी हो। वं ज्या याकी का। क्रिया याकी। वं ज्या याकी, छाय्धाःसा थ्व अकुशल चित्तय् आः दुने चेतसिक दु। व चेतसिक दु कारणं यानाः वं ज्या याकी का। ज्या याकी। ला, रियाक्सन याके बी का। प्रतिक्रिया याके बी का वं। प्रतिक्रिया याके बी। आः अकुशल चेतसिक उके दु जूगु कारणं यानाः वं छु तरिकां वं रियाक्सन याइ ले? कि लोभं वं प्रतिक्रिया याइ, कि द्वेषं प्रतिक्रिया याइ, कि मोहं प्रतिक्रिया याइ, नाना प्रकारं वं प्रतिक्रिया याइ का। थ्व ला अकुशल चित्त धकाः धइगु, थ्व अकुशल चित्तय् दुने झीसं मखंक सु दु ले धकाः धायेबलय् अकुशल चैतसिक दु का। अकुशल चैतसिक थुके वये धुन ला हे वं छु याइ? ज्या याके बी। ज्या याःसाथं अन छु जुइ? म्हुतुं नं ज्या याके बी, ल्हातिं नं ज्या याके बी, अनं लिपा मनं नं ज्या याके बी। व ज्या याके बीसाथं अन कर्म बने जुइ का। अय्‌जुया अकुशल चित्तं अकुशल कर्म बने जुइ का। कुशल चित्तं कुशल कर्म बने जुइ का। थुल। आः जिं व कुशल कर्म, अकुशल कर्म धकाः अन तया मतइ का। आः छपिन्त थुइकेत जक थ्व कथं का। थ्व लिपा नं झी वइत नि, थ्व लिपा नं जिं कने मानि। आः अकुशल चित्त धकाः धयागु छु, अकुशल चित्त नाप नापं चैतसिक दु नि। व चैतसिक वय्‌साथं चैतसिकया, चित्तया ज्या जकं आरम्मणयात म्हसीकेगु। चैतसिकया ज्या ला अथे मखु नि, चैतसिकं ला प्रतिक्रिया हे याइम्ह। अय्‌जुयाः अकुशल ला, अकुशल चित्त वा चैतसिक उत्पन्न जुइ धुन ला वं प्रतिक्रिया याये याइ। व प्रतिक्रिया गय् तरिकां याइ ले, कायिक कथं प्रतिक्रिया यात धाःसा कायिक कर्म बने जुइ। वाचिक कथं प्रतिक्रिया यात धाःसा वाचिक कर्म बने जुइ, वची कर्म बने जुइ। मानसिक कथं प्रतिक्रिया यात धाःसा मनोकर्म बने जुइ। धायेबलय् कर्म, व अकुशल चित्तं स्वंगू कर्म बने जुइ का। काय कर्म, वची कर्म, मनोकर्म। कर्म बने जुल का। न्हूगु कर्म, आः तक उत्पन्न मजूगु न्हूगु कर्म आः बने जुल का। थ्व बने जुल। अले व बने जुइसाथं कर्म ला बने जुल। कर्म बने जुइसाथं वइत हाकनं छु नि? विपाक, विपाक। विपाक वइ का। विपाक नं गय् यानाः वइ? स्वंगू तरिकां विपाक वनी। विपाक नं स्वंगू तरिकां विपाक वनी। ला। स्यू कि मस्यू विपाक आः ला झी व चित्तया याये धुन नि, आः स्वंगू तरिकां विपाक वइ का। छु छु विपाक वइ व? कुशल विपाक, अकुशल विपाक, अले मेगु छु विपाक? क्रिया ला। क्रिया ला वइ। क्रिया नं वइ। क्रिया नं वइ। कुशल, अकुशल, उपेक्षा। महाकुशल। महाकुशल। मखु का, माला। सहेतुक महाविपाक। मखु, व। अहेतुक, अहेतुक विपाक। ए, छौ अहेतुक। अहेतुक, अहेतुक विपाक। कुशल विपाक, अकुशल विपाक, अहेतुक विपाक, व नि। अकुशल विपाक ला अकुशल चित्तं अकुशल कर्म याकी, अकुशल कर्म अकुशल विपाक बी का। ला, अकुशल विपाक। अनं लिपा कुशल चित्तं कुशल कर्म याकी, कुशल कर्म नं कुशल विपाक वइ का। अले व विपाक वये धुंकाः तिनि, व विपाक वल नि, व विपाकय् दुने अले दइ का हाकनं अहेतुक ला, उके नं अले अथें वइ का। अहेतुक, अहेतुक कुशल, अहेतुक अकुशल नं दइ का। का आः दुने व झीत आःयात म्वाःनि ला, तर थुकिं जिं थ्व संसार बने जुइगु तरिका क्यनागु का। झीगु थ्व भवचक्र थनं हे बने जुइगु पट्टि का। एकदम महत्त्वपूर्ण थाय् का थ्व। थ्व छगू जक थुल धकाः धाःसा झीसं कर्म बने याइगु पट्टि थनं झीसं छु रोके याये फु का। न्हू कर्म बने जुइगु पट्टि। छाय्धाःसा अकुशल चित्त उत्पन्न जुइसाथं अकुशल कर्म बने जुइ का। कुशल चित्त उत्पन्न जुइसाथं कुशल कर्म बने जुइ का। कुशल वा अकुशल कथं कर्म बने जुइसाथं विपाक बने जुइ का। विपाक बने जुइसाथं पुनर्भव बने जुइ का। पुनर्भव बने जुइसाथं हाकनं जन्म काये माल का। जन्म काये माः धुल, बुराबुरी जुल, बिरामी जुल, मला मृत्यु जुइ माल, यःपिं नाप बाये माल, मयःपिं नाप च्वंल, सारा दुःख जुइ जुइ। व सारा दुःख निर्माण याइगु थाय्, व सारा दुःख निर्माण याइगु थाय् गन? गन? गन थाय्, गन सुरुवात याइ? चित्तं। चित्तं रे, गन चित्तं? चित्तं मखु, आखन चित्तं मखु, उ थन चित्त का। आखन चित्त ला खँ हे मरु का, थ्व चित्त का। अकुशल चित्तं का संसार बने याइगु थाय्। थन थाय् लक का। व न्ह्यःने च्वंपट्टि खँ नं मखु। ला, मेन थाय् थ्व का थ्व अकुशल चित्त। अकुशल चित्तं अकुशलया तरिकां संसार बने याइ। कुशल चित्तं कुशलया तरिकां संसार बने याइ का। अकुशल चित्तं बने याइगु संसार प्यंगू दुर्गति, ला, प्यंगू दुर्गति। कुशल चित्तं बने याइगु संसार सुगति, अनं लिपा रूप भूमि, अरूप भूमि। थुल? थुल भन्ते। 31गू भुवन निर्माण याइगु थाय्‌या थ्व निगू थासं का। थ्व निगू थासं थ्व 31गू भुवन निर्माण याइ का। संसार बने याइगु थ्व निगू थासय् का। विश्व ब्रह्माण्ड बने याइगु थ्व निगू थासय् का। भवचक्र निर्माण याइगु थ्व थासय् का। थनं बने जुइ का। अय्‌जुयाः झीके चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु गु थ्व अकुशल चित्त, कुशल चित्तया बारे पूर्ण रूपं ज्ञान दय्‌काच्वनेमाः धाःगु कारण थ्व का। संसार बने जूगु थाय् थ्व। मेगु थासं खये मखु। आखन्थाय् लक्का। आः थ्व छपिन्त जिं अभिधर्म देशना कथं कनु जुल। थ्व थःगु अनुभवं चाय्‌के माल का। मिखा तिसिना स्वये माल का। थ्व ध्यानं नं स्वयेमाः, ज्ञानं नं स्वयेमाः पति। आः थ्व फुक्क जिं स्यनाच्वनागु ज्ञानं स्वयेगु तरिका जक का। ध्यानं स्वयेगु तरिका थ्व कनाच्वनागु मखु, ज्ञानं स्वयेगु तरिका थ्व कनाच्वनागु पति। अभिधर्मय् ज्ञानं थ्व संसार बने जूगु स्वभाव, लोक बने जूगु स्वभाव, भवचक्र बने जूगु स्वभाव, थ्व ज्ञानं कनाच्वनागु जुल का। आः व ज्ञानं कंयात थःम्हं ध्यानं नं स्वय्‌के मानि का। थ्व ज्ञानं स्वःगु पति जिं थथे आः छपिन्त थ्व ज्ञानं स्वयेगु, थ्व ज्ञानं स्वयेगु छपिन्त सुत्तमय ज्ञानं स्वयेगु जुइ का। ज्ञानं स्वयेगु छपिन्त चिन्तामय ज्ञानं स्वयेगु जुइ का। आः सुत्तमय ज्ञानं स्वःपतियात चिन्तामय ज्ञानं नं स्वःयात आः छपिन्सं छु ज्ञानं स्वये माल? भावनामय ज्ञान। भावनामय ज्ञानं स्वये बिज्याये माल। गबलय् तक छपिन्सं भावनामय ज्ञानं स्वये फइ मखु, अबलय् तक छपिन्त थ्व धर्म थुइ मखु। गबलय् तक छपिन्सं भावनामय ज्ञानं स्वये सइ मखु, अबलय् तक थ्व धर्म थुइ मखु। थुइ, गुयागु तरिकां थुइ ले? सुत्तमय ज्ञानया तरिकां थुइ, चिन्तामय ज्ञानं कथं थुइ, तर व धात्थें थू मखुनि हं। थू छाय्‌धाःसा थ्वगु छपिन्सं थ्व अभिधर्म उपदेश न्यनाः आः जिं थ्व छपिन्त उपदेश कनुपति फुक्क छपिन्त स्क्रिनय् वये धुंकल। थ्व स्क्रिनय् नं दु। थ्व स्क्रिनय् वःपतिं छपिन्सं फोटोकपी नं काये ज्यू, प्रिन्ट आउट यानाः नं काये ज्यू। प्रिन्ट आउट यानाः नं छपिन्त दइ। अनं लिपा गुलि नं जिं व देशना च्वनाच्वंपतिं छपिन्सं छगू छगू दतले कापी कलम न्ह्यःने तयाः च्वयाच्वं नं दइ। अनं लिपा जिं थ्व देशना च्वंपतिं थ्व अभिधर्म छपिन्सं रेकर्ड नं यानातःगु दु। रेकर्ड नं दइ। रेकर्ड यानातःपतिं नं, प्रिन्ट आउट याःपतिं नं दत, छपिन्सं नोट याःगु नं दत, थ्व फुक्कं दत। व फुक्कंया पाखें छपिन्त दइगु ज्ञान छु ले? छु ज्ञान? श्रुतमय। श्रुतमय ज्ञान। आः थ्वगु, थ्व थन व स्क्रिनय् वयाच्वंगु दु नि, थ्व बुबुं, बुबुं, बुबुं छपिन्त ज्ञान वइ का। व नं श्रुतमय ज्ञान। जिगु थ्व प्रवचन न्यनाच्वंगु दु छपिन्सं, व प्रवचन न्यनागु काय् ज्ञान, व ज्ञान। छपिन्सं कापी सारे यानाच्वंगु दइ, च्वयाच्वंगु दइ, मला, व च्वयागु व पावय् जूपति ज्ञान, व नं श्रुतमय ज्ञान। थ्व फुक्कं श्रुतमय ज्ञान। व सुतमय ज्ञान ला थःगु ज्ञान जुइ मखुनि का। न्ह्याक्व न्यना बिज्याहुँ ला, व थःगु ज्ञान जुइ मखुनि का। व सुइगु ज्ञान ले? ऋण कयातःगु ज्ञान। हाँ? ऋण कयातःगु ज्ञान। व सुइगु ज्ञान? पञ्ञासार भन्तेयु ज्ञान का व। छपिन्त वया छ। ऋण कयातःगु ज्ञान। खः ला, व ला आः थ्व प्रवचन न्यन न्यन दयावःगु ज्ञान नि। प्रवचन बियाच्वंम्ह, ज्ञान बियाच्वंम्ह सु? जि जुल नि। पाखें छपिन्त व ज्ञान का व। व छपिंगु ज्ञान हे मखु नि। व ला ऋण काःपति ज्ञान का व। जिगु ऋण कयातःगु ज्ञान का व। आः व ज्ञानयात किताब थ्व स्वया, न्यना, अझ अझ नं रेकर्ड यात, हाकनं रिपिट रिपिट याना न्यना, व फुक्कं सुतमय ज्ञान जुल। व सुतमय ज्ञानयात छपिन्सं छु याये माल? पलख याकःचा च्वना। थ्व हुलमुलय् याये फु ज्या मखु थ्व। मचाखाचापिं नाप च्वना, परिवारपिं नाप च्वना, ज्या यायेगु नाप नाप च्वना, थ्व याये फु ज्या मखु कि एकान्तय् च्वना। हे, थ्व गुलि नं झीसं न्यनेगु पतिं खः, उपदेश खः, व फुक्क उपदेशयात एकान्तय् च्वना। एकान्त धइगु छु? याकःचा, रिल्याक्सं च्वना। छुं नं विघ्न बाधा मरु थासय्, मरु अवस्थाय् एकदम विवेकपूर्वकं च्वना वा रिल्याक्सं च्वना। रिल्याक्सं च्वना धाःसा शब्द थुइ नि, आःयु भाषा जुल नि व। रिल्याक्सं च्वना वा धर्मयु भाषां धाःसा एकदम विवेकशील जुया, विवेकपूर्वकं च्वना। उकियात थ्व फुक्क कंयात छपिं छु याये माल? छगू छगू दत्तलित कया चिन्तन मनन याये माल का। चिन्तन मनन याये माल का। मनसिकार याये माल का। मनसिकार याउ। छगू छगू दत्तले मनसिकार याउ। मिखा तिसिना जिल ला, रिल्याक्सय् च्वना याउ पतिं थ्व। आः छपिन्त गन मिले जू? पूजा कोठाय् च्वना ज्यू ला? थःगु हे कोठाय् च्वना जिल ला? वा गन कःसि छथाय् वना जिल ला? मला, आनन्दपूर्वकं फ्यतुना थुकियात छु याये माल? चिन्तन मनन याये माल का। मनसिकार याये माल। होश तया स्मृतिपूर्वकं थ्व छगू छगू दत्तलियात चिन्तन मनन याना। गुलि गुलि छपिन्सं थुकियात मनसिकार याये फइ, चिन्तन मनन याये फइ, अनं लिपा छपिन्त छु चिन्तामय ज्ञान दयावइ का। आः सुतमय ज्ञान परिवर्तन जुल का। सुतमय ज्ञानयात परिवर्तन याना चिन्तामय ज्ञानय् वल का। दोस्रो स्टेपय् थ्यं वइ का छपिं। आः दोस्रो स्टेपय् थ्यंकेत थ्व चिन्तन मनन मयाकं थ्यनी हे मखु का। अय्‌जुयां थ्व अभिधर्म गुगु थ्व जुम पाखें झीपिं सम्पन्न जुयाच्वंगु दु। थ्व जुमय् वयाः थ्व अभिधर्म क्लास वा अभिधर्म देशना कथं वा प्रवचन कथं जक न्यनाः चिन्तामय ज्ञानय् थ्यनी नं मखु। चिन्तामय ज्ञानय् दोस्रो स्टेपय् वनेत थ्व ला आः न्हापांयु स्टेप जक जुल का थ्व। न्यनेगु, च्वयेगु, धर्म छलफल यायेगु, मसः मसःगु पासापिं नाप सम्बन्ध जुयाः वं उइके न्यनेगु, वं उइके न्यनेगु, थ्व फुक्कं चिन्ता छु सुतमय ज्ञान। आः सुतमय ज्ञानयात दोस्रो स्टेपय् हयेगु खःसा छु याये माल? विवेकशील कथं च्वना, विवेकपूर्वक च्वना, थुकियात चिन्तन मनन याये माल। चिन्तन मनन याये माल। गय् याना चिन्तन मनन यायेबलय् ध्यान च्वना चिन्तन मनन नं याये ज्यू। ध्यान च्वना हे, ध्यान च्वना चिन्तन मनन। ध्यान च्वनेगु हे न्हापां चिन्तन मनन यायेगु खः। मनसिकार यायेगु। अथे मखुसा एकान्तय् च्वना फ्यतुना आनन्द रिल्याक्सय् च्वना थ्व चिन्तन मनन यायेगु। ला? न्ह्यः मवतले द्यनीबलय् थ्व चिन्तन मनन यायेगु। याकःचा जुइबलय् सुनापं नं खँ ल्हाये म्वाःबलय् थ्व चिन्तन मनन यायेगु। ला? गुलि नं थ्व स्यनाकना ब्यूगु पति थ्व हाकनं हाकनं चिन्तन मनन यायेगु, मनसिकार यायेगु। थथे यानाः बारम्बार, बारम्बार थथे मनसिकार याःबलय् छु जुइ? वइत चिन्तामय ज्ञान दयावइ का। चिन्तामय ज्ञान। चिन्तामय ज्ञान दुम्ह व्यक्तियात थ्व हरेक छिन छिनय् झलक झलक वया हे च्वनी का। अकुशल चित्त वय्‌साथं वं वइत वाःचाइ का। थ्व अकुशल चित्त जितः थ्व थ्व चेतनाया कारणं यानाः जितः बने जू धकाः वइत वाःचाइ का। चिन्तामय ज्ञान दयावये धुन ला वइत वाःचाया वइ का। थ्व अकुशल चित्त। अकुशल चित्त वय्‌साथं का, अकुशल चित्त धयागु छु? लोभ चित्त वय्‌साथं, लोभ चित्त वय्‌साथं वइत वाःचाइ, ए, का जितः लोभ चित्त वयाच्वन। थ्व ला मज्यू बा। थ्व लोभ चित्त गुया तरिकां वःगु ले? हँ? अकुशल चैतसिक थ्व सम्बन्ध जुया वःगु। हँ? थुकथं थुकथं वःपतिं थ्व। अझ अन्य समानय् नं वं खनी का, बिस्तारं आः चिन्तन यायेमाल नि, वं मनस्कार यायेमाल नि, वं मनस्कार यानावनी का। अकुशल चित्त निर्माण जुइत, हला, जितः अकुशल चित्त वय्‌केत, लोभ चित्त बने जुइत अकुशल चैतसिक सम्बन्ध जुइ मानि। अकुशल चैतसिकयात अन्य समान सम्बन्ध जुइ मानि का। व अन्य समान सम्बन्ध जुया, अकुशल चैतसिक सम्बन्ध जुया अकुशल चित्त बने जूपति। थ्व फुक्कं वं वाःचाय्‌की का। जिगु चित्त ला प्रकृतिं ला बांलाः हे खः, न्ह्यःने थ्यंक वइ खः। हुँ खः ला, अकुशल चित्तय् झीपिं थ्यनाच्वंम्ह, व न्ह्यःने थ्यंक वं मनसिकार यानावनी का। न्ह्यःने थ्यंक मनसिकार यानावनी का। गन? न्हापां ला जिगु चित्त छु, जिगु ला चित्त ला शुद्ध खः नि। ला, थुके लोभ नं मरु, तं नं मरु, मूर्खता नं मरुपति चित्त नि थ्व। थ्व मूर्खता नं मरु चित्त, तं नं, क्रोध नं, द्वेष नं मरु चित्त, अनं लिपा लोभ, तृष्णा, राग नं मरु चित्त, आः गन अकुशल चित्त जुयाच्वन। गय् यानाः अकुशल चित्त बने जू ले धकाः व रिटर्न वनी का, रिपिट, रिपिट, न्ह्यःने वनी का। अय्‌यानाः न्ह्यःने वनीबलय्, अय्‌यानाः न्ह्यःने ल्यूने स्वयेगु, ल्यूने न्ह्यःने स्वयेगु, चित्तयात अन्य समान सम्बन्ध जुल, अनं लिपा अकुशल चैतसिक जुल, अकुशल चैतसिक अकुशल चित्त बने जुल। अय्‌यानाः न्ह्यःने ल्यूने वयेगु, ल्यूने न्ह्यःने वयेगु, उखें थुखें उल्टा फुल्टा, उल्टा फुल्टा यानाः मनसिकार यायां, यायां, यायां वइत छु ज्ञान दयावइ? चिन्तामय ज्ञान। चिन्तामय ज्ञान दयावइ, चिन्तामय ज्ञान। थ्व चिन्तामय ज्ञान धकाः धयापति मनसिकार मयाकं दयावइ मखु। अय्‌जा किताब जक ब्वनाः चिन्तामय ज्ञान दइ मखु। प्रवचन जक न्यनाः चिन्तामय ज्ञान दइ मखु। स्वयं थः याकःचा एकान्तय् च्वनाः धर्मयात मनसिकार याये हे माः। ध्यान च्वनाः मनसिकार याये माः। एकान्तय् च्वनाः, पुजा कोठाय् च्वनाः, वा गन थःत रिल्याक्स च्वंथाय् च्वनाः थ्व मनसिकार याये हे माः। च्वं क्वय् क्वय् च्वं, न्ह्यःने ल्यूने, ल्यूने न्ह्यःने नाना प्रकारं थथे यानाः चिन्तन मनन, चिन्तन मनन यात यात धाःसा ध्यान, वास्तवय् ध्यान च्वनेगु दइ, थ्व हे चिन्तामय ज्ञान दय्‌केगु। चिन्तामय ज्ञान दय्‌केत झी ध्यान च्वनेगु। गुलिसिया मिखा तिसिनाः ध्यान च्वने, चिन्तामय ज्ञान दय्‌केत। गुलिसिया मिखा चाय्‌काः नाना प्रकारया बिचाः यानाच्वनी। मला, चिन्तन मनन यानाच्वनी। अय्‌जा मिखा चाय्‌काः याःसां ठीक, मिखा बन्द यानाः याःसां ठीक, छुं आपत्ति मरु। हला? मिखा बन्द यानाः पुजा कोठाय् च्वनाः जक थ्व चिन्तन मनन यायेमाः धइगु नं मरु। कःसिइ च्वनाः नं याये ज्यू। हला? सिमा क्वय् च्वनाः नं याये ज्यू। छःपिंगु अन आः गुलिं गुलिं ला अन झी थ्व आँगन दयाच्वनी। मला, न्ह्यःने वयाथाय् रिल्याक्स च्वनाः अन च्वनाः नं याये ज्यू। म्वाःमरुगु बिचाः याःगु सट्टा थ्व बिचाः यानाच्वन धाःसा म्वाःमरुगु अतीत, वर्तमान, भविष्यया बारे, आरम्भया बारे चिन्तन मनन यानाच्वनेगु सट्टा अभिधर्मया विषयलय् झीसं चिन्तन मनन यानाच्वन धाःसा कम से कम झीसं गु थ्व बहनी झीसं जुम पाखें याइगु पति थ्व अभिधर्म प्रवचन न्यनेगु पति उगु अवस्थाय् चिन्तन मनन यानाच्वन धाःसा उकिया फलस्वरूप झीत छु वइ? चिन्तामय ज्ञान वइ। चिन्तामय ज्ञान वइ। अले व चिन्तामय ज्ञान दत धकाः धाःसा वं आः छुटे याये फइ का। थःत अकुशल चित्त वःसा नं अकुशल चित्त वल धकाः छकलकं उइत छुटे याये फइ का। कुशल चित्त वःसा कुशल चित्त वल धकाः उइत छुटे याये फइ। छाय् उइत चिन्तामय ज्ञान दये धुंकल। हँ? व चिन्तामय ज्ञान दुगु कारणं यानाः अनं लिपा उइत छु वइ ले? भावनामय ज्ञान दइ। भावनामय ज्ञान धइगु ध्यान च्वनेगु धाःगु मखु है। भावनामय ज्ञान धइगु ध्यान च्वनेगु धाःगु मखु, ध्यान च्वनाः पावय् जूगु फल धाःगु का भावनामय ज्ञान धइगु। प्र्याक्टिकल कथं पावय् जूगु पति ज्ञान का। भावनामय धइगु छु? भाविता यानाः दयागु ज्ञान का। अझ भाविता याःगु पति नं छ्यला, नेवाः भाषां यात छ्यला, गुलि गुलि थःम्हं छ्यल, व छ्यलाः थःत अनुभव दुगु ज्ञानयात भावनामय ज्ञान धाइ। आः भावनामय ज्ञान गुयागु ले धायेबलय् ला अकुशल यात धाःसा अकुशलं थुकथं जुइ धइगु अनुभवं थुइके धुंकल। व अनुभव थुगु कारणं यानाः अकुशल चित्त उत्पन्न जुइसाथं वं छु याइ, इत हटे याना छ्वइ। प्र्याक्टिकल ला व का। अकुशल चित्त वय्‌साथं वं हटे यानाबी। एकदम प्र्याक्टिकल ला। सुतमय ज्ञान दुम्ह छु यानाच्वनी स्यू ला? सुतमय ज्ञान दुम्ह छु जुइ ला? अकुशल धइगु मज्यू, कुशल धइगु ज्यू ला। अकुशल धइगु लोभ द्वेष मोह खः, कुशल धइगु अलोभ अद्वेष अमोह खः धकाः सुतमय ज्ञान दुम्ह अय् यानाः धाये सइ का। तर अथे धाये सःसां नं अकुशल चित्त वइबलय् वं हटे याये फइ मखु। सुतमय ज्ञान दुम्हय्‌सित। आः थ्व थथे यानाः धाःसा छपिं नं मथुयाच्वनी। थ्व अभिधर्म धइगु गुलिं गुलिं न्ह्याक्व धाःसा मथुइ। उदाहरण बिल धाये थें थुइगु ला। उदाहरण बीगु। आः झी सुतमय ज्ञान धइगु गुयागु ज्ञान ले धकाः धायेबलय् थ्वं अय्‌लाः त्वने मज्यू धकाः झी सकसिनं धाये सल कि मसल? सल कि मसल? सः भन्ते। सः भन्ते। धाये सः ला? धाये सः। मेपिन्त धाये सल कि मसल? थ्वं त्वने मज्यू, अय्‌लाः त्वने मज्यू, थ्वं त्वनलाय्, अय्‌लाः त्वनलाय् स्वास्थ्ययात हानि जुइ, थथे जुइ, अय् जुइ धकाः फुक्कं झी धाये सल कि मसल? धाये सः, धाये सः। अले व सुतमय ज्ञान का, सुतमय ज्ञान धइगु व का। अले चिन्तामय ज्ञान धइगु पति भचा गम्भीर रूपं मादक पदार्थ सेवनया विषयलय् भचा अध्ययन अध्यापन यानातये धुंकूम्ह का। व अध्ययन अध्यापन यानातःगु कारणं यानाः थ्वं त्वनलाय् थथे थथे जुइ, व थें तुं अय्‌लाः त्वनलाय् थ्व थ्व जुइ, थ्व झीगु थ्व शरीरय् ला अंग प्रत्यंगय् थथे थथे असर परे जुइ। अनं लिपा रोग दयावये धुनलाय् खाना नःसां नं खाना पचे जुइ मखु, थथे जुइ, अय् जुइ मजुइ, थुगु कारणं यानाः मेगु मेगु रोग उत्पन्न जुइ धकाः पुरा हे वं ला गु थ्वं त्वनीगु कारणं यानाः हानि जुइगु, अनं लिपा अय्‌लाः त्वनीगु कारणं यानाः हानि जुइगु पति वं पूर्ण रूपं अध्ययन यानातइ का। छाय्‌धाःसा व जक ज्ञान दय्‌के धुंकूम्ह पति का। ला अध्ययन यानातये धुंकूम्ह पति का। स्वयं थः नं चिन्तन मनन यानातये धुंकूगु कारणं वं फुक्क वं सी का। चिन्तामय ज्ञान दुम्ह। हला। अले अय् जूगु कारणं यानाः व न्हाचः सुतमय ज्ञान दुम्ह छु धाइ ले धकाः धायेबलय् सुतमय ज्ञान दुम्ह छु धाइ? मेपिन्त वं धाये सः का, थ्वं त्वने मज्यू हिं, अय्‌लाः त्वने मज्यू हिं, थ्वं अय्‌लाः त्वनलाय् थथे थथे जुइ धकाः वं धाये सः। तर भ्वय्‌थाय् वनीबलय् पार्टी वनलाय् अन पार्टी अन थ्वं अय्‌लाः खनेसाथं व च्वने फइ मखु का। मेपिन्त त्वने मज्यू धकाः धाये सःम्ह अन खनेसाथं उइने न्हापालाक त्वनी। उइने न्हापालाक त्वनी। मेपिन्त धयाच्वन, मेपिन्त धाये सः वं। व त्वने मज्यू, थ्व त्वने मज्यू धकाः धाये सः। तर व खनेबलय् थः हे च्वने मफु का। अले वं छु याइ? मेपिनि त्वने न्ह्यः वं निं त्वनीगु। सुतमय ज्ञान दुम्हय्‌सित जुइ व का। थ्व सुतमय ज्ञान दुम्ह व्यक्ति। तर चिन्तामय ज्ञान दुम्ह व्यक्ति नं छु याइ ले धकाः धायेबलय् ला, आः थः मेपिन्त नं वं धाये समे जुल, थः नं यक्व चिन्तन मनन याना तये धुंकूम्ह जुल, मला, वं अनुभव याना तये नं धुंकल। थ्व अय्‌लाः त्वना, थ्वँ त्वना थःत यक्व असर परे जुल, ग्यास्ट्रिक बढे जुयाच्वने धुंकल, व जुइ धुंकल, थ्व जुइ धुंकल, नाना प्रकारया समस्या अनुभव याना तये धुंकल। वं ला यक्व याना तये धुंकल। अय्‌जूगु कारणं याना वइत, तर व नं सही थासय् थ्यनी मथ्यनी धइगु निश्चित मरुनि व। चिन्तामय ज्ञान तक दुम्ह व्यक्ति नं सही थासय् थ्यनी मथ्यनी धइगु धाये मफुनि व। तर गुगु अवस्थाय् पार्टी वनीबलय् वा भ्वय्‌थाय् वनीबलय् थ्वँ अय्‌लाः खंसां नं न्हाचःयाम्ह थें जुइ मखु का थ्व। भतिचा सतर्क जुइ का थ्व। थ्व सतर्क जुइ का। ला? मेपिन्त त्वने मज्यू धकाः नं वं धाये नं सःम्ह जुल, धाः नं धाइम्ह जुल। आः व अन खनीबलय् नं खनीसाथं त्वने मास्ति वये फु। ला? तर त्वने मास्ति वयेसां नं वं छकलकं त्वनी मखु का। इत होश दइ छु। होश दइ। होशं इत धाः वइ का, छं त्वने मास्ति वःसां नं थ्व त्वने मज्यू। थ्व त्वने मज्यू। थुकिं थथे थथे जुइ धकाः व धाइम्ह छम्ह दु का दुने। पिने धाइ मखु, दुने हे धाइ का। व दुने धाय्‌काः व दुने धाइम्ह छम्ह दु। यदि व होशपूर्वकं, योनिसो मनसिकारपूर्वकं अन वं छ्यले फत धाःसा, छ्यले फत धाःसा के, छ्यले फत धाःसा वं छु याइ? थःत अवस्था दय्‌क दय्‌कं, थ्वँ त्वनेगु अवस्था दय्‌क दय्‌कं, अय्‌लाः त्वनेगु अवस्था दय्‌क दय्‌कं, माःसा यक्व त्वनेगु अवस्था दु, भ्वय्‌थाय् वनीबलय्, पार्टी वनीबलय्, तर वं छु याइ? थ्व त्वने मज्यू धकाः व दुने च्वंम्हं धाइ, वं छु याइ? त्याग याइ का। उकियात भावनामय ज्ञान धाः। त्याग याइ का। प्र्याक्टिकल का। व प्र्याक्टिकल जुल। हला? बाखं न्यनातःगु, त्वने मज्यू धकाः न्यनातःगु खः, व ज्ञान खः। स्वयं थःम्हं चिन्तन मनन यायां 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 उके ज्ञानय् थ्यं वल। लास्टय् वइत छु याये फत? छु याये फत? रोके याये फत। त्याग याये फत। त्याग याये फत। त्याग याये फत। हो, त्याग याये फत। प्र्याक्टिकल। त्याग याये फत। प्र्याक्टिकल जुल। हँ? प्र्याक्टिकल जुल। उकियात भावनामय ज्ञान धकाः धयागु छु। भावनामय ज्ञान धयागु हे गुकी छ्यलेगु, धर्मयात छ्यलेगु। भावनामय ज्ञान धयागु ध्यान च्वनाच्वनेगु धाःगु मखु। हँ? ध्यानं पावय् जूगु ज्ञानयात छ्यलेगु। ध्यानं पावय् जूगु ज्ञानयात छ्यलेगु। वा प्रवचन न्यनाः पावय् जूगु ज्ञानयात छ्यलेगु। किताब स्वयाः पावय् जूगु ज्ञानयात छ्यलेगु। भावनामय ज्ञान धयागु प्र्याक्टिकल कथं छ्यलेगु। लास्टय् झीपिं वयेमाः अन हे। अय्‌जुया अकुशल चित्त, अकुशल चित्त तक थ्यं वये धुन ला, वं अकुशल कर्म बने याइ। अकुशल कर्म बने याइ। सुनां कर्म बने याइ? सुतमय ज्ञान, चिन्तामय ज्ञान तक दुम्हसां नं याइ। हला, अय्‌जुया चिन्तामय ज्ञानय् नं लास्टय् थ्यंपिं वं यदि वइत योनिसो मनसिकार दत धाःसा, सति, सति धयागु स्मृति, स्मृति दत धाःसा, होश दत धाःसा, वं अन वइत कन्ट्रोल याये फइ। अकुशल चित्त वल, अकुशल चित्त उत्पन्न जुल। छु अकुशल चित्त? लोभ चित्त उत्पन्न जुल, द्वेष चित्त उत्पन्न जुल, मोह चित्त उत्पन्न जुल, तर वं कर्म तक हइ मखु का। चित्त उत्पन्न जुल, तर कर्म बने याके बी मखु का। कर्म तक बने याके बी मखु का। चित्त उत्पन्न ला जुया हे च्वनी। झीके ला थ्व लोभ चित्त, द्वेष चित्त, मोह चित्त ला गुलि उत्पन्न, गुलि उत्पन्न। हजारौं, लाखौं, करोडौं, अरबौं उत्पन्न जुइ। उखुन्हु जिं 1 सेकेन्ड भित्रे, 1 सेकेन्ड भित्रे झीत चित्त गुलि उत्पन्न जुइ फु? करोडौं चित्त उत्पन्न जुइ। करोडौं चित्त उत्पन्न 1 सेकेन्ड भित्रे। उलि तक फास्ट। वयागु चित्त ला झीत गुलि उत्पन्न जुइ, गुलि उत्पन्न जुइ। तर फुक्क चित्तं कर्म बने याके बी मखु। कर्म बने यातले तिनि अले झीत विपाक वइ। कर्म जुल्लाय् चाहिँ झीत छु विपाक पावे जुइ। थ्व ला हाकनं कर्म धयोपति शरीरं याइगु कर्म, वचनं याइगु कर्म जक मखु, मनं नं याइगु कर्म दनि हाकनं। ला चित्त उत्पन्न जुया, व चित्त हाकनं मनोकर्म याइगु दनि का। चित्त उत्पन्न जुल, मनय् चित्त उत्पन्न जुल। चित्त उत्पन्न जुइ धुनलाय् ला संस्कार बने यायेत वइ। चित्त धयो छु? चैतसिक, चित्त धाःसां आः थुइकेमाः, व चित्तय् चैतसिक सम्बन्ध दु। छगू मखु, निगू मखु, स्वंगू मखु, प्यंगू मखु, गुलि न्हय्गू च्यागू नं मयाक चित्त दइ उके, चैतसिक दइ उके। व छगू चित्तय्, व छगू चित्तय् व चैतसिक सामूहिक कथं दइ का, ग्रुप ग्रुप कथं दइ, पुचः कथं दइ का। उकिं अले झीत ज्या याके बी, ज्या याके धुनलाय् कर्म बने जुइ। अय्जुयां चित्त झीत उत्पन्न जूसां नं व चित्त प्रतिक्रिया मयातले कर्म बने जुइ मखु। चित्त वल, प्रतिक्रिया मयातले कर्म बने जुइ मखु। यदि चित्त वल, वल, वल मात्र। उकियात छु याये माल? कन्ट्रोल याये माल। ला, उकियात छु याये माल? चित्त उत्पन्न जुल, दना वइ नि। चित्त दना वःम्हय्सित छु याये माल? कन्ट्रोल यानाः थिने माल। मला, दना ला वये वइ, न्ह्याबलें नं दना वयाच्वनी व। ला, छुं छकूचा वये धुनलाय् दना वइ व। उइत छुं छकूचा स्पर्श जुइ धुनलाय्, छुं छकूचा उइत छिल्लाय् व दना हे वइ का। स्पर्श जुइ धयो छु? मिखां रूप आरम्भण काये धुनलाय् व दना हे वइ। न्हाय्पंयात शब्द ताये धुनलाय् व दना हे वइ। थ्व न्हाय्यात गन्ध सुगन्ध वललाय् व दना हे वइ। थ्व म्हुतुइत रस वयेबलय् दना हे वइ। शरीरत स्पर्श वललाय् व दना वइ। वल वये वइ। चित्त दना वइ धयो छु, चित्त उत्पन्न जुइ धयो, जिं दना वइ धयो अर्थ, चित्त उत्पन्न जुइ। चित्त उत्पन्न जुइपति, हरेक चित्त उत्पन्न जुइपति झीसं कर्म कथं याइ मखु। अय्जुयां कर्म कथं याइपति अलग हे दु, चित्त जक उत्पन्न जुइ अलग हे दु। आः भगवान बुद्धं झीत छु कना बिज्याइ? कर्म याः वनी न्ह्यः, रियाक्सन याः, चित्तं रियाक्सन याये न्ह्यः वा चित्तं प्रतिक्रिया वनी न्ह्यः चित्त उत्पन्न जुइबलय् खंकि। व चित्त उत्पन्न जुइबलय् खंकि। व चित्त उत्पन्न जुइबलय् खंके फत धकाः धाःसा प्रतिक्रिया तक वनी मखु। प्रतिक्रिया तक वनी मखु। थन थन हे झीसं कन्ट्रोल याइ। व गु व चित्त उत्पन्न जुल, उबलय् झीसं कन्ट्रोल याइ। अले अकुशल कर्म बने जुइ मखु। थुल ला? आः झी व क्वय् च्वंपति छगू स्वये, इकने याउ। न्हाचः थ्या व दुने, अन्य समान। हँ? उक्चौं पेज। थ्व क्वय् च्वं ब्वना सिधय्‌किल कि थौं? ब्वना छ्वया का भन्ते। वये वये खँ खः खास। वये वये खः। आः जिं कनु फुक्कं वये खः हिं। आः जिं ब्वना जक वनी का छु। चित्त नाप अन्य समान मध्ये गुलि नं सम्बन्ध जुया वा सम्प्रयोग जुया हिसि च्वनेगु, पुइगु लक्षण दुगु अकुशल चैतसिक सम्बन्ध जुल कि उगु चित्त अकुशल जुइ। अन च्वय् पतिं क्वय् कनातःगु हिं। चित्त नाप अन्य समान मध्ये, अन्य समान गुलि दु? 13 वटा दु। व 13 वटा मध्ये छुं नं छगू, निगू, स्वंगू, प्यंगू, न्यागू, खुगू, न्हय्गू, च्यागू, ग्वःगू नं सम्बन्ध जुयाः सम्प्रयोग जुल धाःसा हिसि पिसि च्वनेगु लक्षण दुगु अकुशल चैतसिक सम्बन्ध जुल कि उगु चित्त नं अकुशल हे जुइ हं। उ च्वय् पति। चित्तयात अन्य समान ग्वःगु मध्ये ला 13 वटा मध्ये गुलि नं सम्बन्ध जुयाः अनं लिपा अकुशल चैतसिक सम्बन्ध जुल धाःसा अकुशल चित्त जुइ। अनं लिपा चित्त नाप अन्य समान मध्ये गुलि नं सम्प्रयोग जुयाः 2 नम्बर क्वय् च्वं लय्ताइगु प्रसन्न जुइगु लक्षण दुगु शोभन चैतसिक सम्बन्ध जुल कि उगु चित्त कुशल चित्त जुइ। कुशल चित्त धकाः नामकरण जुइ। चित्त स्वंगू होला। चित्त कुशल वा अकुशल कथं निर्णय जुइगु चित्त नाप सम्प्रयोग जुइगु चैतसिकया कारण खः। थुल ला, चित्त स्वभावं चित्त कुशल नं जुइ मखु, अकुशल नं जुइ मखु। चित्त कुशल अकुशल धकाः निर्णय जुइगु चित्त नाप सम्प्रयोग जुइगु चैतसिकया कारण खः। व थें तुं हे चित्त 89 वा 121 वटा उत्पन्न जुइगु खः। चित्त नाप उगु उगु चैतसिक योग्य कथं सम्प्रयोग जुइगु जुया खः। चित्त गुलि 89 वटा 121 वटा कथं उत्पन्न जुइगु चित्त नाप उगु उगु चैतसिक, चैतसिक अन 52 वटा दु, व मिले जू अनुसारं सम्प्रयोग जुइगु। मिले उगु उगु धाःगु छु, उगु उगु कथं चैतसिक योग्य कथं सम्प्रयोग जुयाः 89 वा 121 वटा चित्त जुइ। चित्त धइगु छगू, चैतसिक उके सम्प्रयोग जुइगु कारणं यानाः 89 वटा वा 121 वटा जुइ। च्वय्‌या खँ हे खः फुक्कं। हला। बांलाक क्लियर जुल? जुल। का अय्‌सा झी थौं थुलि हे याये, अय्‌सा झी थौं चैतसिकय् ला, चैतसिकय् थौं झी अन्य समानया विषयलय् झी विस्तृत रूपं छलफल याना। अले व हे सिलसिलाय् चित्तयात अन्य समान व कुशल अकुशल चैतसिक सम्बन्ध जुयाः कुशल चित्त व अकुशल चित्त बने जुइ धकाः झीसं थौंगु देशन पुराय् झीसं छलफल याना थुगु विषय जुल। अय्‌जुयाः झीगु व्यावहारिक जीवनयात थ्व चैतसिकया ज्ञान तसकं हे महत्त्वपूर्ण जू का। ला, झीगु दैनिक जीवन चले जुयाच्वंगु धकाः धइगु थ्व हे चैतसिकया आधार हे का। मेगु छुं हे मखु। चैतसिकं हे फुक्क ज्याइकातःगु झीत। अय्‌जुयाः व झीसं बांलाक वाःचाय्‌कि व्यवहार अय्‌जुयाः अभिधर्म धकाः धइगु पति थ्व कण्ठ यानातयेत दुगु पति मखु, सःस्यूम्ह जुइत मखु, विद्वान पण्डित जुइत मखु कि अभिधर्म धइगु पति थःगु प्रायोगिक जीवनय् छ्यलेत, प्र्याक्टिकल कथं धर्मयात छ्यलेत मला ज्ञान धइगु पति, अभिधर्म धइगु पति। थ्व पति विषय। मस्यूपिन्सं मथूपिन्सं थ्व तसकं गम्भीर पति खः, झीत थ्व माःगु पति मखु, व्यवहारयात थ्व ज्याले जूगु पति मखु, थ्व खालि गम्भीर रूपं धर्म अध्ययन अध्यापन यायेपिन्त जक माःगु पति धकाः इमिसं बिचाः याये फु। तर आः थौं छपिन्सं गु उपदेश न्यना बिज्याःबलय् थ्व ला पुरा हे झीगु दैनिक जीवनय् हरेक क्षण क्षणय् जुयाच्वंगु घटना हे थ्व दु नि, मरु ला? हरेक क्षण क्षणय् गु घटना जुयाच्वनी नि, व घटनाय् फुक्क हे छु स्वापू दयाच्वंगु दु, अभिधर्मय् स्वापू। चैतसिक ला अन न्ह्याबलें ज्या जुयाच्वंगु दु। चित्त चैतसिकया ज्या न्ह्याबलें जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः दैनिक जीवनय् अभिधर्मया ज्ञान दत धाःसा व व्यक्तिया जीवन न्ह्याबलें सुथं लाइ का, न्ह्याबलें भिं जुइ का। वं मखु ज्या यायेत बिचाः वःसां तक नं व बिचाःयात रुके याये फइ का। ल्हाः वने धुंकूसां नं व ल्हाःयात हाकनं पने फइ का। ला, झी म्हुतुं व वचन पिकायेत थ्व घाँटी उलु उलु वये धुंकी व शब्द पिकायेत, तर वं म्हुतुं पिकाइ मखु, अन हे कन्ट्रोल याइ का। अय्‌जुयाः अभिधर्म ज्ञान दुम्ह व्यक्तिपिन्त व्यावहारिक जीवनय् ला गु कि पापं बचय् जुइत, अकुशल कर्मं बचय् जुइत यक्व यक्व भर परे जुइ, ग्वाहालि जुइ। अय्‌जुयाः अभिधर्म प्रवचन न्यनेगु, अध्ययन अध्यापन यायेगु तसकं हे महत्त्वपूर्ण जू। का थौं झीगु धर्म उपदेश कनुलिइ छुं नं न्यनेकने माःसा न्यना बिज्याहुँ, क्वचाय्‌कि, मरुसा थन हे सिधय्‌कि का।